अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तव्हां ते निकाह करण हराम कयूं वयूं आहिनि। अव्हां जो मावरू, धीअरू, भेनरू, पुफियूं, मासियूं, भाइटियूं ऐं भाणेजियूं। तव्हां जो उहे मावरू जिन तव्हां खे खीर पियारियो, यानी रज़ाई मावरू ऐं तव्हां जो थन शरीक भेनरू, तव्हां जे ज़ालुनि जो मावरू यानी ससूं, तव्हां जे ज़ालुनि जो उहे धीअरू यानी अॻु ॼायूं जेके तव्हां जी हंज में पलियूं आहिनि ऐं जिन जी मावरुनि सां तव्हां सोबत कई पर जे ज़ालुनि सां अव्हां सोबत न कई आहे ऐं अॻ में तलाक ॾिनी आहे त उन्हनि औरतुनि जी धीअरुनि सां निकाह करण में को गुनाह न आहे ऐं अव्हां जे पेट मां पैदा थियल सॻियुनि पुटनि जूं ज़ालूं बि हराम आहिनि ऐं हीअ बि हराम आहे त ॿिनि भेनरुनि खे हिकु वक़्तु निकाह में रखो मगर जेके थी गुज़रियो सो थियो। बेशक अल्लाह बेहद बख़्शणहार ऐं वॾो रहम कंदड़ आहे। ऐं शादीशुदा औरतुनि सां बि निकाह हराम आहे यानी मोहसनात सां सिवाय उन जे जो हू जंग जे नतीजे में बानी तौर तव्हां जे कब्ज़े में आयूं हुजनि। उहो हुकुम अल्लाह अव्हां ते फ़र्ज़ लाज़िम कयो आहे। उन खां सिवाय जेकी बि औरतूं आहिनि उन्हनि खे पंहिंजे माल यानी महर जे ज़रिए हासिल करण तव्हां लाइ हलाल कयो वियो आहे बशर्त खे निकाह जे किले में महफूज़ कयो। इन फ़क़त शहवत पूरी करण लाइ यानी जेकॾहिं बिना निकाह जे रखी शहवत पूरी कंदो त ज़िना जा ॾोहारी थींदो। पोइ जिन औरतुनि मां अव्हां शादी करे फ़ाइदो वठो त उन्हनि खे उन्हनि जो मुक़रर कयल हक़ महर अदा कयो। पर जेकॾहिं औरत पंहिंजी रज़ामंदी ऐं ख़ुशी सां हक़ महर अदा करण खां पोइ कुझु छॾी या हक़ महर मुक़रर करण खां पोइ हिक ॿिए जी रज़ामंदी सां घटि वधि करियो त अव्हां ते को बि गुनाह न आहे। बेशक अल्लाह सभु कुझु ॼाणींदड़ कमाल हिकमत वारो ऐं दानाउ आहे। ऐं जेको माण्हू तव्हां मां एतिरी ताक़त नथो रखे जो आज़ाद खानदानी मोमिन मुसलमान औरत सां निकाह करे सघे त जेके मोमिन बानियूं अव्हां जे कब्ज़े में हुजनि उन्हनि सां निकाह करियो ऐं अल्लाह तव्हां जे ईमान खे बहितर ॼाणे थो ऐं इन खे ज़िल्लत ऐं ऐब न सम्झो त बानीअ सां शादी करे रहिया आहियो। असल शइ त ईमान आहे। थी सघे थो केॾियाणी ईमान इख़लाक़ ऐं शरीयत जी पाबंदी में खानदानी आज़ाद औरत खां घणो मथे हुजे। तहक़ीक़ तव्हां सभु हम जिन्स इंसान आहियो। पोइ अहिड़ियुनि बानियुनि औरतुनि सां संदन मालिकनि जी इजाज़त सां निकाह करियो ऐं संदन हक़ महर दस्तूर मूजिब अदा करियो ऐं यादि रहे त उहे निकाह जी कड़ीअ में महफूज़ हुजनि, न बदकार हुजनि ऐं न लिक छुप या चोरी ॻुझी दोस्ती करण वारियूं हुजनि। पोइ जॾहिं निकाह में आयूं उन खां पोइ जेकॾहिं हू बेहयाई जो कमु कनि त उन्हनि ते अधु सज़ा आहे। खानदानी आज़ाद या आजी औरत मोहसनात जे मुक़ाबले में हीअ इजाज़त अव्हां मां उन्हनि लाइ आहे जिन खे गुनाह सरज़द थी वञण जो ख़ौफ़ या डपु हुजे। पर जेकॾहिं सबुर करियो ऐं पाण बचायो ऐं इंतज़ार करियो त कंहिं सुठे हंधि अव्हां जो निकाह थिए त उहो अव्हां लाइ भलो आहे ऐं अल्लाह त वॾो बख़्शणहार ऐं निहायत महिरबान आहे।